एक जोड़ा तितरां दा मन के गानी दे जप दे ना मित्रां दा जप दे ना मित्रां दा वापस क्यों परदेसों मुड़दा नी कदे छल्ला वापस क्यों परदेसों मुड़दा नी कदे छल्ला कुछ कर न मन दे कुछ मन दा नी अल्ला वापस क्यों परदेसों मुड़दा नी कदे छल्ला कुछ कर न मन दे कुछ मन दा नी अल्ला वापस क्यों परदेसों कुछ मनदा नी अल्ला वापस क्यों परदेसों पे किन्ना चाल चढ़िया तेनू पार जा रहा ना मैनू छड़ के ना मन दे कुछ मनदा नी अल्ला किस औखे वेले होए दिन करेगा याद मल्ला कुछ कर न मन दे कुछ मनदा नी अल्ला वापस क्यों परदेसों मुड़दा नी करे छल्ला कुछ कर न मन दे कुछ मनदा नी अल्ला ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੀ ਖਬਰ ਜਿਸ ਤੇ ਸਭ ਦੀ ਨਜ਼ਰ ਸੀ ਕਿ ਜਗਮੀਤ ਸਿੰਘ ਜ਼ਿੰਦਗੀ ਅਤੇ ਮੌਤ ਦੀ ਲੜਾਈ ਵਿੱਚ ਜਿੱਤਦਾ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਤੇ ਬੀਤੀ ਸ਼ਾਮ ਮੈਲਬੌਰਨ ਦੀ ਡਾਕਟਰਾਂ ਦੀ ਟੀਮ ਨੇ ਜਗਮੀਤ ਸਿੰਘ ਨੂੰ ਮ੍ਰਿਤਕ ਘੋਸ਼ਿਤ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਤੇ ਉਮੀਦ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿ ਨਾ ਮੰਨਦੇ ਕੁਝ ਮੰਨਦਾ ਨਹੀਂ ਵਾਪਸ ਕਿਉਂ ਪਰਦੇ ਮੁੜਦਾ ਨਹੀਂ ਕਰੇ ਸਲਾ ਕੁਝ ਕਰਜ਼ੇ ਨਾ ਮੰਨਦੇ ਕੁਝ ਮੰਨਦਾ ਨਹੀਂ ਅੱਲਾ
ਕੁਝ ਮੰਨਦਾ ਨਹੀਂ ਅੱਲਾ, ਕੁਝ ਮੰਨਦਾ ਨਹੀਂ ਅੱਲਾ।